जोहार छत्तीसगढ़। जम्मो छत्तीसगढ़िया समाज मन जानत हव कि छत्तीसगढ़ में परदेसिया मन के आतंक बढ़ते जात हे, उंकर दादागिरी बढ़ते जात हे, लेकिन छत्तीसगढ़िया समाज के जोन पदाधिकारी बने हे, जेन मुखिया बने हे, तेमन पता नहीं राजनीतिक दलाली म काबर अतना घुसे हुए हे कि अपन अधिकार बर जाग नहीं पावत हे। मैं जम्मो पदाधिकारी मन ला विनती करत हों कि अपन अधिकार, अपन पहचान, अपन छत्तीसगढ़ महतारी के रक्षा बर आगू आओ अउ ये छत्तीसगढ़ ला बचाए के उदिम म शामिल हो, काबर कि छत्तीसगढ़िया समाज दिनों दिन गरीबी स्थिति म होवत जात हे और बाहर ले आए परदेसिया मन पोठ बनत जात हे। ये छत्तीसगढ़िया युवा साथी मन ला भी समझे के आवश्यकता हे। उंकर जीवन बर, उंकर आने वाला पीढ़ी बर अति आवश्यक हे। आप ला समझे के जरूरत हे, छत्तीसगढ़िया समाज के निर्माण करे के जरूरत हे। जोहार छत्तीसगढ़।